मुख्यमंत्री के मौजूदगी म 36 सरकारी आईटीआई मन ला करे जाही आधुनिकीकरण, एकर बर होइस समझौता। छत्तीसगढ़ के 36 सरकारी आईटीआई ला आधुनिक बनाए बर टाटा टेक्नोलॉजी कंपनी के साथ में राज्य सरकार के एक समझौता करे गिस हे। करीबन 1200 करोड़ रुपए के ए योजना में राज्य के 36 आईटीआई ला आधुनिक सुविधा से संपन्न बनाए जाही। ये मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि आईटीआई के माध्यम से न केवल युवा मन ला अपन कौशल विकास करे म मदद मिलथे, बल्कि ओमन ला रोजगार के मौका भी तुरंत मिल जाथे। मुख्यमंत्री के संग तकनीकी शिक्षा अउ रोजगार मंत्री उमेश पटेल ह किहिन कि राज्य सरकार ह युवा मन ला बेरोजगारी दूर करे बर ओमन के कौशल विकास करे के लगातार प्रयास करत हे। इही कड़ी म आईटीआई के आधुनिकीकरण के योजना भी शुरू करे गे हे, जेमा नवा किस्म के पढ़ाई लिखाई, नवा ट्रेड के प्रशिक्षण अउ नवा तकनीक के जानकारी देना प्राथमिकता से शामिल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।